जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, अभी वो शाम के समय लगभग वही 8 बज गए है और मैं हूँ अभी अपन दुकान में। और बहुत दिन के बाद मैं तैयार हूँ अभी शाम के समय में, काकि वैभव बेटू ह सो है करके सोचे हूँ चलो आज थोड़ा बहुत तैयार हो जाता हूँ। नॉर्मल से इसने क्रीम पाउडर इसने लगा हूँ। और हाँ संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन मोर ससुराल, और वहाँ आप मन के लिए बहुत बड़े तो नहीं बोल सकों, पर सरप्राइज जो है, काबर कि आप मन वो चीज़ ला बहुत ज़्यादा पूछथो, है ना। मोला पता है आप मन बहुत खुश हो जो वो चीज़ ला देख के, है ना। और आगे आप मन ला बहुत ही अच्छा वीडियो भी देखे बर मिलने वाला है। और का ये बताए था, हमन जात हन संगवारी हो, कहाँ जात हन पतिदेव? काय करत हस? चाय छन्नी कहाँ है? चाय छन्नी हावे ना, ई में, ई में, ई में, ई में, ई में। नहीं मिलत हे। मैं पता ना जमा कब नहीं रखा। हैं? पता नहीं जमा रखना चाहिए। वाह, मानसो फिर रख तू। वो देख मिल गया, देख, मैं कहे ना उच्च में है कि के। तो संगवारी हो, देखो अभी पैकिंग हो गए है, थोड़ा पैकिंग होए, ये वैभव बेटू के कपड़ा है, मतलब पैक करना बाकी है। और बेटू है, वही जगह सो है। तो आप मन ला थोड़ा बहुत शक तो होगिस होही कि हमन बैग पैकिंग देखात हो हमर मन के, तो हमन कहाँ जा, मतलब कहीं जात हे दीदी हा, तभे बैग पैकिंग करत हे, है ना। तो सही समझत हो, हमन कहीं जाने वाला हन संगवारी हो। और कहाँ वो बताऊँ, हमन जात हन फैमिली ट्रिप में, कहीं घूमे के लिए जात हन हमन हा। तो बहुत ही अच्छा वीडियो आप मन ला देखे बर मिली, ब्लॉग देखे बर मिली, तो वीडियो में कंटिन्यू बने रहू आप मन हा। मोर वीडियो जा डाले हूँ शक्कर जी, चिक के देख ना। मजेदार नहीं है? मैं सब चीज डाले हूँ। कैसे है? ठीक है। तो संगवारी हो, फाइनली हमन मम्मी के घर पहुंच गए हन, मतलब कि मोर ससुराल। बहुत दिन के बाद अब मोर ससुराल की वीडियो देखे बर मिलही आप मन ला। यस, आए जी। अउ भांची बने बने खुश हन। आजा कान्हा। वाह, सुसु करेगा तो क्या होगा? बड़ा बड़ा भैया है ना, चलता है। हाँ, दो तीन बेटी और लाओ। अच्छा, दो तीन बेटी लाऊंगी और तेरे लिए। हाँ, ट्विन ट्विन करबे तेहानी। अरे, आज मोर बलदा दीदी किचन में गा। 1.5 साल से काम करे ल पड़ते, का जमाना आ गेले बता। त ते जानत हस ना, मैं नहीं रहे हूँ। तो बुलाना चाहिए ना, खाना परोसे लगी करके। वाह, तो मैं आज बता रहे हूँ, थोड़ा लेट से आऊँ, 8 बजे की के। देखो, बुआ आती ही मार देती है ना बाबू, इसी का नहीं आता बुआ के पास। रोई रहा है। मेरी फेवरेट थी। इतने सारे पैसों के मोर काजल तहु मिटा दे बुआ। ना बेटा, मारती है बेटा। ये गंदी बुआ है, गंदी बुआ। मैं अच्छी बुआ। कहाँ का अच्छी बुआ, बेचारा मार दे सब। ओ बेबू, दादू के साथ खाना खा रहे हो आज? वो पूरा तीर दी बाटा ला, हेमा ला, पूरा जग वग ला। ले ना, हो जाए। आज है सरप्राइज टेस्ट। फैसला करना आसान। भूख लगे लगथे। जो फूल को मुड़कर नहीं देंगे। खांसी ये करे है नहीं हो। ऐसे करते हो आप? क्लास में कंप्यूटर का कोर्स। वहाँ टीवी देखा झांक के, टीवी देखा बुआ नहीं देखा तो वहाँ। देखे बुआ, टीवी ज्यादा जरूरी है। झांक के टीवी देखाथे। अरे वाह, बेबो तुम्हारे खा बाबा। नहीं खाऊं कहा तब। और बेबो के कमरे में ए, गिरेगा, गिरेगा बेटा। कुछ भी नहीं है। वैभव। पर बेबो भी इतनी जल्दी हार मानने वाली नहीं। ए देख, ए बुआ कैंची है, जा बेटा दुकान जा। दुकान जा बाबू, दुकान जा। अब बाबू। बुआ तेरे को निकाल रही है बेटा। नहीं, नहीं। चलो। हाँ, ताई ताई पेटू दिखाथे। हाँ, चलो, चलो, दादा के साथ खाना खाना मैं, चलो। कहाँ गया, कहाँ गया? ए, भाजू खा लिया भाई। ए बुआ, ते मोला खेलाए बर आथस, मोबाइल चलाए बर आथस? मोबाइल चलाए बर। देखेस? ओ बेचारा अपन बुआ सन खेलहूं कहाथे। तू भी तो लेमती थी। तू भी तो लेमती थी। दीदी पोल खुलथे। मैं नहीं, हमरो पर दाई रहिस रेमटी। ओकर दाई नहीं रहिस हे? ओकर दाई रहिस। ओकर दादा हे रेमटा। हाँ। दाई रहिस रेमटा। ओकर बुआ नहीं रहिस रेमटी। ओकर दादा हे रेमटा। हाँ। ओकर दाई रहिस दाई। ओकर दाई घलो नहीं। ओकर दाई घलो नहीं हे रेमटी बिचारी हे। अरे मत लगा, मत लगा रे, मत मारथे। वो इच्छा रहिस रेमटी।